अगर गाड़ी के पहिया ला चौकोर डिजाइन कर दिहूं, त वो सड़क मन जोर-जोर ले उछलही अउ बहुत हिलही। लेकिन अगर सड़क ला अइसन खास लहरदार आकार मन बनाए जाही, त चौकोर पहिया के हर एक समतल हिस्सा, हर एक मोड़ मन बिल्कुल सही ढंग ले फिट हो जाथे। अउ अइसन करे ले पहिया के बीच वाला हिस्सा हमेशा एकेच ऊंचाई मन बने रहिथे। एकर से गाड़ी हिलथे-डुलथे नइ, अउ तोला सोच ले ज्यादा मुलायम सफर मिलथे। अगर नंगा रिम मन ज्वलनशील गैस छिड़क दी जाही, त कुछ गैस टायर के भीतर घुस जाथे। अगर ओकर भीतर एक तीली फेंक दी जाही, त अंदर के ज्वलनशील गैस जल जाथे, अउ आग झट ले पूरा टायर भर देथे। एकर से गैस बहुत तेजी ले फैलथे, अउ बाहर के तरफ जोर डालथे, जिससे टायर के किनारा रिम मन कस के बैठ जाथे, अउ टायर पूरा सील हो जाथे। लेकिन अगर गैस ज्यादा छिड़क दिहूं, त टायर बाहर निकल के खराब हो सकथे। इसीलिए अच्छा ये रहिथे कि ओला सही तरीका ले ही ठीक करे जाव। जब हम गाड़ी चलाथन, त सड़क के कील टायर ला छेद दे सकथे अउ हवा निकल जाथे। ओला ठीक करे बर पहिली आसपास के जगह ला साफ करो, फिर प्लास ले कील ला खींच के निकालो। तखत टायर के रिमर ला पकड़ो अउ छेद मन घुसेड़ के अंदर के खुरदुरापन हटाओ। एक नरम रबर पट्टी मन रबर गोंद लगाओ अउ टायर प्लग औजार ले ओला छेद मन डालो, फिर झट ले बाहर खींच लेओ। पट्टी ला भीतर छोड़ दे ताकि हवा के रिसाव बंद हो जाव। फिर ज्यादा बचे हिस्सा ला काट दे अउ आखिर मन टायर मन हवा भर दे।